नमस्ते जी, अज्ज दी इस खास पेशकश बिच अस तुसेंगी लेई चलगे गुसान ग्रां च, जेह्ड़ा अखनूर दे तसील मैरा मांदरेआं च ऐ। उत्थै असेंगी शिवें दा थड़ा, कालका माता दा स्थान ते उं'दे कन्नै कन्नै किश ऐसियां होर चीजां लब्भियां जेह्ड़ियां अस सोची बी नेईं सकदे। ते ओह् बी दसगे तुसें। एह् सामनै तुस दिक्खा करदे ओ चन्हां दे कंढै कुआई ऐ, जित्थै गलाया जंदा ऐ कि बाबा दुद्धधारी होरें इत्थै इक जग कीता हा ते चन्हां कोला पानी लेइयै, चन्हां दरेआ चा पानी लेइयै जगै च घ्यो दी थाह्र इस्तेमाल कीता गेआ हा। ते पारली बक्खी तुस दिक्खा करदे ओ, जेह्ड़ा एह् ग्रांऽ ऐ, इसी डेरा बाबा गलांदे न, जेह्के बाबा बंदा सिंह बहादुर हुंदी तपोस्थली गलाया जंदा ऐ इस ग्रांऽ गी। इत्थै उं'दी बड़ी सनोनी सन्हाकड़ी थाह्र ऐ। एह् बी गलाया जंदा ऐ कि उं'दियां इत्थै अस्थियां बी हैन। ते इत्थै अंदर इक बेरी दा बूह्टा ऐ, जेह्के पूजा दे स्थान उप्पर। ते आओ, अस अग्गें बधचै ते तुसेंगी लेई चलचै महादेव मंदर गसान। एह् मंदर बड़ा मता पराना ऐ। ओह् तुसेंगी अंदर जाइयै जेल्लै शिवें दे दर्शन करगो, तुसेंगी फिर बी पता लग्गी जाना। एह् सामनै खाल्ली थाह्र ऐ जेह्ड़ी, कोई जमानै इत्थै तलाऽ होंदा हा, अज्ज ओह् भरी भरोची गेदा ऐ। ते मंदरै दे पिच्छें तुस इक दिक्खा करदे होगो, कांबलै दा बूह्टा ऐ, जेह्ड़ा बड़े पराने समें थमां इत्थै गै। उस कांबलै दे थल्लै एह् जेह्का शिवलिंग होंदा हा। इत्थुआं दे लोकें दा एह् बी गलाना ऐ कि लगभग अज्ज कोला 100 साल पैह्ले इस मंदर दा जेह्ड़ा शिवलिंग ऐ, उसी चुक्कियै इत्थूं दे किश निवासी कोई दूई थाह्र लेने दी सोची ते चुकदे गै उं'दी अक्खी अग्गें न्हेरा छाई गेआ, उ'नेंगी अग्गें कक्ख निं लब्भेआ। जै हो नंदी महाराज जी, जै गणपति महाराज जी, जै शिव शंकर भगवान जी। आओ, अंदर लंघियै हून दर्शन करी लैचै। एह् ओह् पराना जेह्ड़ा शिवलिंग ऐ। आओ, तुस हून भगवान हुंदे दर्शन करी लैओ ते जेह्ड़ी बी तुं'दे मनै अंदर मनोकामना ऐ, ओह् भगवान होरें गी सनाओ। सच्चे मनै कन्नै कोई बी भक्तजन जेह्ड़ी बी सुक्खन भगवान थमां इत्थै मंगदा ऐ ते ओह्दी ओह् मनोकामना जरूर पूर्ण होंदी ऐ, की जे जेह्ड़ा बार्शिक शिवरात्रि मेला होंदा, ओह्दे च ते लोक बड़ी ज्हारां बद्धे संख्या च औंदे न, लेकिन ओह्दे कन्नै कन्नै हर म्हीनै औने आह्ली जेह्ड़ी शिवरात्रि होंदी ऐ, ओह्दे बिच बी दूरा दूरा लोक आइयै अपनी सुक्खना पूरियां होने उप्पर इत्थै आइयै जेह्ड़े भंडारे करदे न, भगवान दे दर्शन करदे न ते जा करदे न। तुस बी जेकर इत्थै औना होऐ, तुस आई सकदे ओ। अखनूर थमां रियासी जाने आह्ली सड़का उप्पर इक पंचायत घराटल पौंदी ऐ, जिसी घराला बी गलांदे न। ओह्दा एह् ग्रांऽ ऐ गसान। तुस उत्थै आइयै कुसै गी पुच्छी सकदे ओ ते इत्थै मंदर दे दर्शन करन आई सकदे ओ, अपनी झोलियां भरी सकदे ओ। आओ, हून होर अग्गें बधचै ते तुसेंगी कालका माता हुंदे दर्शन कराचै। रस्तै च दिक्खो, एह् पराने जेह्ड़े पत्थर लग्गे दे न, जि'नें कन्नै एह् बझोंदा ऐ कि एह् जेह्ड़ा रस्ता बड़ा गै मता पराना ऐ। चन्हां दिक्खो कि'यां ठाठां मारा करदा ऐ। ते चन्हां दे कंढै बिल्कुल एह् जेह्ड़ी इक खोड़ ऐ, उस खोड़ च कालका माता दी एह् थाह्र ऐ। ते जेह्ड़ी गलाया जंदा ऐ कि पराने समें च पत्थरें कन्नै, बड्डे बड्डे तलाटें कन्नै चनोई दी ही, हून ते खैर पक्की बनाई दी ऐ। ते एह् चन्हां दा नज़ारा जेह्का इत्थुआं दिक्खने गी लभदा ऐ ते मनै गी बड़ी शांति बझोंदी ऐ। एह् थल्लै तुस अम्बें दे बूह्टे बी दिक्खा करदे ओ। ते एह् ऐ जेह्का खोड़ी दे अंदर जेह्ड़े परानी शिला रक्खी गेदियां न। ते माता दा बी बास ऐ इत्थै। ते सारे ग्रांऽ वासी इत्थै बी आइयै चरू लांदे न ते अपनियां जेह्ड़ियां सुक्खनां चाढ़दे न इत्थै बी। शिलें उप्पर इ'यां बझोंदा ऐ कि कोई हाथी ऐ, कोई मोर बने दा ऐ, कोई नाग रूप बिच ऐ। अलग-अलग जेह्ड़ा तुसेंगी इं'दे उप्पर बझोंदे न, दिक्खने गी लभदे न। ते एह् गुफा जेह्ड़ी, एह् जेह्की खोड़ी जेह्ड़ी अग्गें बी बनी दी ऐ, इ'यां लगदा कि अग्गें कुतै होर बी जाई निकलदी ऐ एह्। ते इस स्थान दा बी बड़ा मता पराने होने दा एह् सबूत देआ करदे न। दिक्खी लैओ तुस, हाथी दा पैर, पूंछ ओह्दी सामनै लब्भा करदी ऐ ते एह् मोर चिड़ियां लब्भा करदियां न। इस खोड़ी दा मूंह् बी जेह्का दक्खन मुखी ऐ, जि'यां तुस दिक्खा दे होगो, ते बड़ी उच्ची एह् जेह्की खोड़ ऐ, बिल्कुल चन्हां दे कंढै। स्थानीय लोकें दा एह् बी गलाना ऐ कि एह् थल्लै जेह्ड़ा तुसें ते जंगल जाड़ लब्भा करदा ऐ, कुतै जमानै इत्थै बड़े फसल बूह्टे लाए जंदे हे। इत्थै मुंगफली, कक्कड़ियां, गन्ने दी खेती कीती जंदी ही। ते आओ हून अग्गें पिच्छें दा किश होर नज़ारे दिखचै इत्थूं दे, कोई खास चीज़ां दिखचै। असेंगी चलदे चलदे इत्थै लाल रंगै दे एह् पत्थर लब्भे हे। दिक्खने उप्पर इ'यां बझोआ दा हा कि एह् कोई परानी इट्टां न, कोई बड़ा बड्डा जेह्ड़ा कोई मैह्ल होई सकदा ऐ, कोई किला होई सकदा ऐ, ओह्दी दवारें दे जेह्ड़े असेंगी पत्थर जां इट्टां बझोआ करदियां हियां। ओह्दे कन्नै कन्नै इक खास चीज जेह्ड़ी असेंगी लब्भी, ओह् एह् ऐ, होई सकदा ऐ कि एह् कोई चक्कै दा जेह्ड़ा हिस्सा होऐ, जेह्ड़ा घमैर जेह्दे पर घड़े बनांदे न। अग्गें ते एह् सर्च दा विशे ऐ, लेकिन फिर बी मिगी इ'यां बझोंदा ऐ कि कोई जमानै इत्थै राजवाड़े होंदे हे ते इत्थै कोई बड़ा बड्डा किला जेह्ड़ा होंदा हा। कि जे शिव भगवान बी इत्थै न ते राजे महाराजे शिवजी भगवान ते महाकाली दी डुग्गर देश दे जिन्ने बी राजे हे, बड़ी पूजा करदे हे। ते इस सोह्नी थाह्रा तुस जरूर आएओ।